थोड़े सारा अरे लव यू जान आ जाओ यार ई झटका रहल चुप रह खिसिया कोई लुका अरे की कहे खिसिया बारू अब जान ले मुका आई नैना जी रौरा के वो हम शहीद के लयदारी सुनावत नहीं जन फास्ट भी हुई अब मिश्रण भी होई लगे बजैला के ऊपर बा ए पन्ना चला के ऊपर बा दोस्त थोड़ा पीछे हो जा मेरे यार मित्र पियावा बहरा होई बड़े हां जी मेहरारू फोन कइले बिया आ कहत का बिया चल का कहतिया कि ननद के भैया अब लगलू हमरे सोझा बने एंट्री मारी एंट्री अरे तू पुराना कलाकार हो तार बड़ी इज्जत करीला बड़ी हम तारे की इज्जत दिला तू एक दिन हमरा की इज्जत अपन दो हां जी अरे मने हमार सम्मान करो ओ इज्जत ना कहतरी कि ननद के भैया ए ए ए ए ए ए बोलो अरे कि ननद के भैया अब चैत में चलवे थोड़े सारा आ जाए तैयारी में रहो हमने के यूट्यूब वाला कौन होई जा हमने के अखाड़ा के लड़े निहार है हां जी धनेश्वर चाचा उदारी लिखो हमने के अखाड़ा वाला होई जा यूट्यूब पर तो जे रुपया लगा दी 2-4 लाख नो व्यूअरो मिल जाई है आ हिटो हो जाई आ रोज साटा हो मुखिया जी को सुनो मुखिया जी के पद प्रतिष्ठा बन रहो नैना जी तैयारी में हो जाई तनी बड़ी राउर हम उपकार जा तनी 9 के बाद हाय अरे कि ननद के भैया अब चैत में चलवे थोड़े सारा आजा जान अरे लव यू जान आ जाओ यार ई झटका रहल चुप रह यही से पहले कि बोलू राजा अवस्था तैयारी में रहो मजा आवता कि ना अरे मजा आवता यार काम नहीं अरे जान लव यू ना तू आ खिसिया कोई लुका अरे कि कहे खिसिया बारू अब जान ले मुका हम गलती नहीं की कहत हम चाहत है कि तैयारी में रहो ये बड़ी सौभाग्य वाला लोग होला मुखिया जी बनी बड़ी सौभाग्य बाकी मुखियाई के पद मिलल हुई हम अपना के हलड़ा रहे हरा के हलन से बाकी मंच सरस्वती के कृपा बा कि हमारे मंच पर मान सम्मान अपना परिवार के लोग मिलता तो मंच तनी छोट बा तो मंच तूरे वाली हो हमरा से डेरा जा तनी तैयारी में हो जा और कि ननद के भैया ए ए ए ए ए बोलो अरे कि ननद के भैया चैत में चलवे थोड़े सारा तो कोई लड़के हाँ कोई लड़के भूखाली बाबा टी
फिल्म राखी नु तो सेटिंग वाला राखी रौरा पता हमार नाज रहेला हमार भाइयों पर नाज जहां बुचुल चाचा आ जा विष्णु भाई रहले त निश्चित रहले कि बिंजू वाला भाई हमार बाड़े हां जी बाकी तनी औरी तैयारी में ढेर उड़े के नहीं ना मथी में रहे बाकी मुलायम से घिचे हां जी और डांस करे के बाद तो लगलू लइका खेलावे ए भैया रौरो का महाराज 2-4 हजार लेके आइल है सब पैसा सधाली पहले लइका तई भोरो में खेला दी हसी अभी पहले डांस देखो चलो छप रहिया अरे ननु तुम के भैया सही बात सावधानी हटी दुर्घटना घटी मंच के मजाक जानती है हां नहीं ना ना हां मंच छोटा है थोड़ा मैनेज करो बाबू अरे कोई लड़का हाँ पुरस्कार दिले बन के लय कौन ओइले गरमिया कहां से गोडी जो गोड़ले बड़े से हमर भगिना मा कल्लू भैया एटीएम में निकलल एहने के तेले जाता रे तो भगिना हमर बाड़न हमर बात मानबो भगिना हेने आबो बाबू ए भाई देख जीवन में आज ले कलाकार के तो सभे के देले बा श्रोता के केहू नहीं खे देले आ कमे आदमी में सगरो घूम जो 100 रुपया दे देबे हमर जीवन धन हो जाएगा अन त बैठ तू शांति से हां भाई कलाकार के तो देते बा लोग हां जी तनी श्रोताओं रे